छत्तीसगढ़ के राजनीतिक इतिहास म 1 नवंबर 2025 एक अइसना तारीख हे, जेन दिन राज्य के 3 करोड़ जनता अउ खासकर छत्तीसगढ़ के विधायक मन ला नवा विधानसभा भवन के सौगात प्राप्त होइस हे। 51 एकड़ म बने भवन के उद्घाटन 1 नवंबर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के प्रतिमा ला अनावरण करके करे गे हे। धान के खुशबू, बस्तर के कला अउ डिजिटल तकनीक के संगम करके करोड़ों रुपया म तैयार करे गे भवन ह भारत के संसद भवन ले कम नइ हे। त आवा जानथन नवा विधानसभा भवन के खासियत ला अपन छत्तीसगढ़ी भाषा म। अटल नगर नवा रायपुर म बने विधानसभा भवन अपन शानदार, आधुनिक अउ पर्यावरण के अनुकूल इमारत के रूप म जाने जाही। 51 एकड़ म फैले अउ 324 करोड़ रुपया के लागत म बन के तैयार होए ए भवन मात्र एक भवन नोहय, बल्कि छत्तीसगढ़ के सांस्कृतिक पहिचान अउ प्रगतिशील भावना के प्रतीक ए। नवा भवन के नक्शा अउ डिजाइन ला तैयार करइया आर्किटेक्ट संदीप श्रीवास्तव के कहिना हे कि छत्तीसगढ़ के विधानसभा भवन के निर्माण वर्तमान अउ भविष्य के सुविधा ला ध्यान म रख के करे गे हे। भवन ला अइसे बनाए गे हे कि अगर दिनमान विधानसभा के लाइट ह गोल हो जाही, तभो ले भवन म अंधियार नइ होय, काबर के सूर्य देव के प्राकृतिक रोशनी हमेशा भवन के अंदर आही। भवन के गैलरी अउ खिड़की मन ला अइसे स्थान म बनाए गे हे, जेखर ले विधानसभा म चलत विधायक मन के कार्यवाही ला भवन के कोनो जगह ले देखे जा सकही। अउ अगर भविष्य म सदन के एरिया ला बढ़ाए ला पड़ही, त बिना कोनो तोड़फोड़ के बड़ा आसानी ले सदन के विस्तार करे जा सकथे। धान के कटोरा कहे जाए वाले हमर छत्तीसगढ़ राज्य के नवा विधानसभा भवन के छत म धान के बाली अउ पत्ती के डिजाइन ल उकेरे गे हे। भवन के ज्यादातर दरवाजा अउ कुर्सी मन ल बस्तर के काष्ठ शिल्प द्वारा बनाए गे हे। वइसे तो वर्तमान म हमर छत्तीसगढ़ म 90 विधायक हे, पर ए भवन ल 200 सदस्य के बइठे के क्षमता बर बनाए गे हे। विधानसभा भवन ल तीन हिस्सा म बनाए गे हे। विंग ए म विधानसभा के सचिवालय, विंग बी म सदन, सेंट्रल हॉल, मुख्यमंत्री अउ विधानसभा अध्यक्ष के कार्यालय, उहें विंग सी म सबो मंत्री के 24 कार्यालय बनाए गे हे। सौर संयंत्र मतलब सौर ऊर्जा के संगे संग वर्षा जल के संचालन बर भवन म दू सरोवर घलो बनाए गे हे। ए भवन म 500 दर्शक क्षमता बर एक आधुनिक ऑडिटोरियम अउ 100 झन के बइठे बर एक सेंट्रल हॉल के घलो निर्माण करे गे हे। नवा विधानसभा भवन म पुरुष, महिला, दिव्यांग अउ ट्रांसजेंडर बर अलग-अलग टॉयलेट के व्यवस्था हवय। 1 नवंबर 2000 के छत्तीसगढ़ राज्य बने के संगे संग राज्य के विधानसभा के गठन घलो होगे रहिस। राज्य के प्रथम विधानसभा म 51 सदस्य रहिस। 2000 म जब हमर राज्य मेर अपन विधानसभा भवन नइ रहिस हे, त छत्तीसगढ़ विधानसभा के पहिली सत्र रायपुर के राजकुमार कॉलेज म लगे रहिस। बाद म राजधानी के बाहरी इलाका म रायपुर बलौदाबाजार मार्ग म बने एक नवा सरकारी भवन ल छत्तीसगढ़ विधानसभा भवन बनाए गइस। अब 25 साल बाद छत्तीसगढ़ ल अपन नवा विधानसभा भवन मिल गे हे, जेन ल अवइया 10 या 20 नहीं, बल्कि 100 साल के जरूरत ल ध्यान म रख के तैयार करे गे हे। नवा विधानसभा भवन के बारे म आप मन के का कहिना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर वीडियो अच्छा लगिस होही, त ए वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ म होवइया हर एक हलचल के सटीक अउ सही जानकारी तुंहर ए छोटे भाई ह तुमला दे सकय। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।